प्रस्तुत है महिलाओं का कार्यक्रम घर आंगन। घर आंगन कार्यक्रम सुनइया सबो बहिनी मन ला आशा के राम राम। बहिनी हो, हमर भारत भुइयां के प्रकृति के बारे में हम जतका भी गोठ बात करन ना, ओतके कम हे। गोस्वामी तुलसीदास जी तको लिखथें कि बरसा बिगद सरद ऋतु आई। तो कवि द्वारिका प्रसाद तिवारी जी लिखथें कि चौमास के पानी परागे, चौमास के पानी परागे, जाना माना अब आकाश हर चाउर सही छरागे। अउ हम कहिबो कि कातिक के पबरित महीना आगे। सही ताय बहिनी हो, ये चार महीना हमर तन अउ मन दोनों ला तंदुरुस्त करे के आय। रिकिम रिकिम के साग भाजी, फल फलहारी। अउ ये कहावत ला आप मन जरूर सुने होहू कि जइसे खाबो अन्न वइसे होही मन। माने जउन भोजन हमर शरीर ला पुष्ट करथे, वह साफ सुथरा रंधनी खोली म बने के संगे संग साफ बर्तन अउ साफ पबरित मन ले तको बने राहय अउ साग भाजी बने सफाई ले धोए निमारे राहय, तो अइसन भोजन करे ले हमर तन के संग म मन तको पुष्ट होही। अउ घर परिवार के संग म हम बहिनी मन ला तको पुष्टई के भोजन जरूरी हे, अउ संग म अपन लोग लइका मन ला पुष्टई के भोजन के फायदा समझाए बर लगही। काबर कि भई, एक स्वस्थ समाज ले ही एक स्वस्थ राष्ट्र बनाए जा सकत हे। तो एकर बर ये जरूरी हे कि एक ही झन ला नहीं, बल्कि पूरा परिवार अउ समाज के भोजन अउ पोषण बर ध्यान दे बर लागही। अउ एकर बर ये भी जरूरी हे कि घर के आमदनी बाढ़य, अउ आमदनी बढ़ाए बर हम बहिनी मन ल तको कुछु उदिम करे बर पड़ही। घर के खेत खार के काम बूता के संगे संग अइसन रोजगार करन, जोन हमर आमदनी बढ़ावय अउ हमला आत्मनिर्भर तको बनावय। अउ काम तो कोनो भी छोटे बड़े नइ होवय बहिनी हो। घर म हम देखो रहिथन ना, तो भई रांधे गढ़े के शौक तो हम सबो बहिनी ला रहिथे। तो अचार, मुरब्बा, पापड़, मुरकू बना के हम बेच सकत हन। बहिनी मन ह सिलई बुनई करके चार पइसा कमा के अपन घर खर्चा म हाथ बटा सकत हें। अइसने घर के बारी बखरी म भाजी, पाला, मौसमी फल हे, जइसन कि जाम, आमा, पपीता, लिमऊ के पेड़ लगा के अपन लागत निकाल सकत हन। अउ संग म गृहस्थी रूपी गाड़ी ला चलाए बर बरोबरी के भागीदारी निभा सकत हन। अउ एकर संग में हम बेटी ला बचा के, बेटी ला पढ़ा लिखा के काबिल बना सकत हन। लइका मन शिक्षित रहीं, तभे तो समाज म फैले नशा, अंधविश्वास अउ गलत आदत व्यवहार ले दुरिहा रहीं। तो अइसन ढंग ले हम स्वरोजगार करके अपन लोग लइका ला शिक्षित करे के संगे संग खुद भी आत्मनिर्भर बन सकत हन, है ना भाई? तभे तो कहिथे भी तो ना बहिनी हो कि बूंद बूंद मिले ले बनथे सागर, सूत सूत के मिले ले बनथे चद्दर, अउ मिनट मिनट ला मिलाबो तो होथे एक साल, अउ तन मन ले डटे रहव, हल होही सबो सवाल। बचत करे के आदत, नवाचार अउ कठिन मेहनत, लगन अउ आत्मविश्वास हमला बहुत आगू लेगही बहिनी हो। अउ एकर ले एकी के भाव अउ अगुवई करे के गुण तको बाढ़ही। अउ कहूँ हम नारी परानी मन ठान लन ना, तो हमर बर कोनो भी काम असंभव नइ हे। अउ कहे भी तो गे हे ना, जिहाँ चाह हे, उहाँ राह हे। आज हमर बहिनी मन अपन पैर म खड़ा होके आत्मनिर्भर बनत हें अउ स्वरोजगार ला अपना के स्वावलंबी बने में ही परिवार, समाज अउ देश के भलई होवय। अउ अपन संगे संग, परिवार समाज के संगे संग अपन देश ला तको हम आगू बढ़ाए म अपन भागीदारी निभा सकत हन बहिनी हो। अउ एकरे संगे संग घर आंगन कार्यक्रम में अपन पसंद के गीत तको सुन सकत हन। तो आवव सुनन सबसे पहली गीत ला, जउन ला स्वर दे हें राधा अउ राधिका साहू। नरी नहनी नाना, सुवाना हो तरी नरी नहनी नाना, तरी नरी नहनी नाना, सुवाना रे तरी नरी नहनी नाना। कोन बन हो देवरा गैया ला चराथव ना, कोन बन बंसुरी बजाए, हरी बन के सुवाना, कोन बन बंसुरी बजाए। कोन बन हो देवरा गैया ला चराथव ना, कोन बन बंसुरी बजाए, हरी बन के सुवाना, कोन बन बंसुरी बजाए। ए बन मा हो भौजी गैया ला चराथंव ना, मधुबन बंसुरी बजाथंव। ए बन मा हो भौजी गैया ला चराथंव ना, मधुबन बंसुरी बजाथंव। तरी नरी नहनी नाना, सुवाना रे तरी नरी नहनी नाना, तरी नरी नहनी नाना, सुवाना रे तरी नरी नहनी नाना। कोन तोर मतही गा बइहा अउ दैया हो, कोन पकाही जेवना, हरी बन के सुवाना, कोन पकाही जेवना। कोन तोर मतही गा बइहा अउ दैया हो, कोन पकाही जेवना, हरी बन के सुवाना, कोन पकाही जेवना। दाई मोर मतही मइहा अउ दैहा हो, बहिनी पकाही जेवना। दाई मोर मतही मइहा अउ दैहा हो, बहिनी पकाही जेवना। तरी नरी नहनी नाना, सुवाना हो तरी नरी नहनी नाना, तरी नरी नहनी नाना, सुवाना रे तरी नरी नहनी नाना। कास डोकरिया मर हर जइहे हो, ननदी पठहूँ ससुरा, हरी बन के सुवाना, ननदी पठहूँ ससुरा। कास डोकरिया मर हर जइहे हो, ननदी पठहूँ ससुरा, हरी बन के सुवाना, ननदी पठहूँ ससुरा। दाई ला रखिहौं अमर खवा के हो, बहिनी ला रखहूँ 6 माह। दाई ला रखिहौं अमर खवा के हो, बहिनी ला रखहूँ 6 माह। तरी हरी नहनी नाना, सुवाना रे तरी हरी नहनी नाना, तरी हरी नहनी नाना, सुवाना रे तरी हरी नहनी नाना। कोन तोर कन देवरा पलंग बिछौना हो, कोन तोर जोइहै बार, हरी बन के सुवाना, कोन तोर जोइहै बार। कोन तोर करही देवरा पलंग बिछौना हो, कोन तोर जोइहै बार, हरी बन के सुवाना, कोन तोर जोइहै बार। बहिनी हो, राधा राधिका साहू अउ ओकर संगवारी के स्वर म अभी आप मन सुनेव ये बेरा के सुआ गीत ला। अउ भई देखो, अभी देवारी तिहार के साफ सफाई चलत होही, तो साफ सफाई करे के पाछू में तिहार बार के खुशी तो रहिबे करथे, संगे संग एकर पाछू वैज्ञानिक कारण तको होथे बहिनी हो। तो आवव, आज के क्रम वार्ता में हम आप मन ला सुनवाथन वार्ता, घर के रंग रोगन अउ वैज्ञानिक दृष्टिकोण। अउ वार्ताकार बहिनी हे श्रीमती संध्या ताम्रकार। सबले पहिली घर आंगन के सुनइया सब्बो बहिनी मन ला संध्या ताम्रकार के तरफ ले जय जोहार। आज हमन मन घर के रंग रोगन अउ ओकर वैज्ञानिक दृष्टिकोण का होथे, एखर बारे में बताबो। सबो झन जानत हव कि देवारी के तिहार आवत हे अउ सब झन मन अपन-अपन घर के साफ सफाई करे के, रंग रोगन करे के बात सोचत होहू, काबर कि देवारी के तिहार ह गणेश अउ लक्ष्मी के आगमन के सूचक हरय। त घर ला लोगन चमकाथे, साफ सफाई करथे, ताकि लक्ष्मी ओकर घर म प्रवेश करय। त एकरे सेती हमन मन गोठियाबो कि घर के रंग रोगन अउ उखर का वैज्ञानिक दृष्टिकोण हे। सब झन देवारी के त्योहार के पहिली घर के साफ सफाई के उमा रंग रोगन करवाथे। सबले पहिली देखथन कि पहिली के जमाना म कोन-कोन तरह के रंग रोगन करय। पहिली के घर माटी के घर रहय, त देवारी के एक महीना पहिली ले टूटे फूटे, फाटे दीवार ल छबई मुंदई करे जाय। फेर सुखाए के बाद छुही या गोबर में लिपय। लिपाए हर ह जब सुखा जाय, त ओमा चूना न पोतय। चूना म पोते के पहिली चूना ला 4 दिन पहिली ले फिलो के राखय, ताकि हाथ ह झन चरय। अउ जब पोताई कराय ओखर पहिली ओमा थोड़िकन नील ला डारय, जेखर ले चूना में अउ चमक आ जाय। लिपाई पोताई करे के पहिली घर के सब्बो सामान ला अंगना म रख के साफ करय अउ टूटे फूटे सामान मन ला फेंकय। ई सब के वैज्ञानिक कारण हवय। केहे गे हे कि घर म टूटे फूटे सामान ला नहीं रखना चाही। एखर ले घर म नकारात्मकता आथे। पहिली के मन हर ह घर जादा सुंदर दिखय कहिके ओमा नील, गुलाबी या फेर सुआ पाखी रंग ला डार के चारों खूंट ला ओठियावय। ये रंग के भी वैज्ञानिक कारण हवय। वो हरय सुंदरता के संगे संग हरा रंग म शीतलता अउ आँखी ला बने लगथे। एकरे सेती केहे गे हे, रासायनिक रंग पर्यावरण के लिए बेकार हे अउ प्राकृतिक रंग सौंदर्य के लिए निखार हे। अब सबले पहिली देखथन के देवारी तिहार में साफ सफाई करथन, ओखर का महत्व हे, काबर हमन ह रंग रोगन करवाथन, का हे स्वच्छता के महत्व। पहिली अउ अभी के लोगन मन जानथे के घर ला स्वच्छ रखबो त लक्ष्मी के वास होही, तेखर सेती सब स्वच्छता के महत्व ला समझत हे। एखरे सेती सब झन मिलजुल के घर के साफ सफाई के संगे संग साल भर के रद्दी सामान, जइसे प्लास्टिक, टीन, बॉटल, पेपर, लोहा, पुराना कापी किताब, अउ भी बहुत कुछ खराब सामान मन ला घर ले निकाल के फेंकथे। केहे गे हे, सफाई ला नहीं अपनाहू, त बीमारी ला अपन पास पाहू। ई सब के वैज्ञानिक कारण हे। एक तो घर के सब पुराना सामान निकलथे, दूसरा जइसे कि पहिली केहे गे हंव कि घर म ये सब सामान ला नहीं रखना चाहिए। घर म नकारात्मकता ऊर्जा के संचार होथे अउ घर म अशांति के माहौल बनथे। अब देखथन कि हमन मन जेन घर म रंग रोगन करथन, त घर के हमार जीवन में का महत्व हे। हालांकि जीवन हर ह रंग के बिना सूना हे। हमर घर दुआर, जीवन, घर के छोटे बड़े सबो झन के जीवन रंगमय हो जाथे। जइसे कि मैं अभी बता रहे हंव कि पहिली अउ अब के घर के बारे में, कि जइसे जइसे समय बीतत गिस, तइसे तइसे घर म परिवर्तन होत गिस। पहिली माटी के घर रहय अउ अब ईंटा अउ सीमेंट के पक्की घर, त पोताई लिपाई में भी परिवर्तन आवत गिस। पहिली के मन चूना म रंग रोगन करय, अब के मन रिकम रिकम के बाजार म रंग रोगन आय बर लग गे हे, तेमा पोताई करवाथे। अब देखथन कि हमन मन जेन घर म रंग रोगन करथन, त घर ह हमर जीवन म कौन कौन ले प्रभाव डालथे, या कहि सकत हन के का महत्व हे। जानथन के जीवन में हर रंग के अपन अपन महत्व हवय। रंग के बिना तो जीवन सूना हे। त सबले पहिली देखथन नीला रंग ला। सखी हो, नीला रंग ला रंग के राजा कहे गे हे। नीला रंग हर ह स्वच्छता, ताजगी अउ चमक के प्रतीक हरय। इखरे सेती पहिली के मन चूना म नील ला डारय, जेकर सेती घर में स्वच्छता, ताजगी अउ घर ह चमकय। एखरे संग अब पीला रंग शुभ के संकेत कहे गे हे। सखी हो, पीला रंग में पोते ले मच्छर, कीट पतंगा मन नइ आय। अब हरा रंग के चलन हो गे हे। हरा रंग ह समृद्धि के प्रतीक हरय, संग म शांति अउ प्राकृतिक पर्यावरण के प्रतीक माने गे हे। केसरिया रंग ला शौर्य के प्रतीक माने गे हे। सफेद रंग ह व्यापार जगत म प्रयोग करे गे हे। एखर ले व्यापार में बढ़ोतरी के संगे संग म सच्चाई, साफ सफाई अउ स्वच्छता के प्रतीक हरय। ये रंग मन हर ह हमार जीवन म शांति, सुख, समृद्धि लाथे। अब देखथन संगी हो के कोन रंग ला सदाबहार रंग कहे गे हे। वो रंग हरय ग्रे। ये रंग ह काला अउ सफेद रंग ला मिला के बनाए जाथे, अउ ग्रे रंग ह सबो जगह में प्रचलन में हवय। अब संगवारी हो देखथन के जब हमर घर बनथे, तब घर म रंग रोगन करवाथन, त ओखर लिए रंग के चुनाव कइसे करथन? सबले पहिली घर के प्रवेश द्वार, जेकर ले हमर घर के अंदर के सुंदरता के पता चलथे, त बाहरी दीवार ला रंगे बर हमन मन वैज्ञानिक दृष्टिकोण के संग-संग वास्तुशास्त्र ला अपनाथन। ज्यादातर लोगन बाहरी दीवार ला ग्रे रंग म पुतवाथे। कोनो-कोनो मन पीला, क्रीम, गुलाबी या फिर हरा रंग के चुनाव भी करथे। ये रंग में से कउनो भी रंग म हमन अपन घर के बाहरी दीवार ला पुतवा सकत हन। अब देखथन, पहिली के जमाना म माटी के घर रहय, त घर के बाहरी दीवार ला चूना या फिर छुही म पोतवाय, अउ दुआरी म चूना म गुलाबी रंग डाल के ओमा रिकम-रिकम के सुंदर चित्र उकेरय। संगे संग पूरा घर म ढीग लगवावय। उ ढीग म अपन तीन उंगरी ले कलाकृति बनावय, त घर ह चारों खुंट ले एक रिकम के दिखय। येला देख के मन प्रसन्न होवय। आजो कोनो-कोनो गांव मन म ये प्रचलन हवय। देखब म नीक लगथे। अब आज के समय म सुग्घर-सुग्घर रंग रोगन आ गे हे, जेन ल लोगन मन अपन घर म रंगवाथे, जेखर ले घर अब्बड़ सुंदर दिखथे। आज के प्रत्येक व्यक्ति अपन घर ल सुंदर बनाना चाहथे, एखर सेती वो हर हर संभव प्रयास करथे। ओ चाहथे कि ओखर घर म सुख, शांति, समृद्धि बने रहय। एखर सेती घर ल रंगे के बहुत महत्व रहिथे, जेखर लिए अपन घर ल रंगे के लिए रंग के चुनाव करना कभू-कभू बहुत समस्या बन जाथे। यही समस्या ल दूर करे बर लोगन वास्तुशास्त्र अउ वैज्ञानिक दृष्टिकोण अपनाथे। आज हमन रंग के चुनाव करथन, त अब देखथन, सबले पहिली आथे पूजा के कमरा, जिहां हमन मन अपन कुल देवता ल बइठारथन। उहां पीला अउ हल्का नीला रंग हर ह खुशी के संगे संग सेहतमंद अउ ऊर्जावान रंग हरय। एखर बाद आथे रसोई के, जिहां अन्नपूर्णा माँ के वास हे, उहां नारंगी रंग ल शुभ माने गे हे। अब बच्चा मन के पढ़े लिखे के कमरा के बारी आथे, जिहां माँ सरस्वती वास करथे, उहां हरा रंग करवाना चाहिए। ये रंग समृद्धि के प्रतीक हरय। अब देखथन संगी साथी हो, बैठक, जिहां सगा समाज के मन ला बैठाथन, तिहां हल्का नीला, आसमानी या पीला रंग बने कहे गे हे। आत्मा के एक गुण हरय। एखर उपयुक्त जानकारी नहीं होय ले लाभ के जगह हानि हो सकथे। घर के दरवाजा, खिड़की म बेल बूटा म रंग के चयन के जानकारी होय ले जीवन म प्रसन्नता के आविर्भाव होथे, जेखर ले जिनगी ला संवारे अउ सुधारे ला जा सकथे। जइसे कि अभी बताए हंव कि वैज्ञानिक मन के अनुसार रंग के विशेष प्रकार के वातावरण बनथे। रंग के चुनाव अच्छा करे ले मनुष्य म सकारात्मकता भाव उत्पन्न होथे अउ गलत चुनाव करे ले ओखर प्रभाव जेन उ घर म रहिथे, ओखर ऊपर पड़थे। जइसे माँ सरस्वती ज्ञान अउ मधुरता के देवी हरय, ओखर कल्पना म ऋषि मुनि मन केहे हे, "या कुन्देन्दु तुषार हार धवला।" इहाँ सफेद रंग के महत्व ला बताए गे हे, जेन ला हमन अपन दैनिक जीवन म उतारथन अउ ओखर से अच्छा परिणाम आथे अउ जीवन म खुशी, बुद्धि, समृद्धि आथे। अब जानथन संगी साथी हो कि ये रंग रोगन के प्रयोग अउ वैज्ञानिक मन के केहे के अनुसार हर व्यक्ति एला अपन जीवन म नहीं ला सकय। हर व्यक्ति अतका सक्षम नहीं होय कि ओहर ह वास्तुशास्त्र अउ वैज्ञानिक मन के सोच के अनुसार अपन घर में रंग रोगन करवा सकय। एखर खातिर व्यक्ति के आर्थिक स्थिति हर ह निर्भर करथे। जेखर आर्थिक स्थिति बने होही, तेन ह वैज्ञानिक अउ वास्तुशास्त्र के अनुसार रंग रोगन करवा सकथे, अउ जेखर आर्थिक स्थिति कमजोर रही, तेन हर ह सोच म पड़ जाथे। कमजोर वर्ग ह हर प्रकार ले सोचथे, अपन बजट ल देखथे। एखरे सेती पहिली के जमाना के मन सफेदा चूना म करवावय, लेकिन समय के साथ-साथ लोगन मन आर्थिक रूप म सक्षम होए बर लगिन, त नवा-नवा रिकम के रंग रोगन करवाए बर लगिन हे। जउन व्यक्ति जतका आर्थिक रूप म सक्षम होथे, तेन मन वैज्ञानिक दृष्टिकोण अउ वास्तुशास्त्र के अनुसार अपन घर म रंग रोगन करवाथे। जेन मन आर्थिक रूप म सक्षम नइ रहय, तेनो मन अब सोचे बर लग गे हें के थोड़िकन बर काबर पाछू हटन, अउ फेर वास्तुशास्त्र के अनुसार रंग रोगन करवाबो, त घर म सकारात्मक ऊर्जा समाही। सब जाने बर लग गे हे कि समय के अनुसार चलबो, तो जीवन म सुख, शांति अउ समृद्धि बने रही। आखिर में मैं यही कहूँ संगी साथी हो, सबो रंग के अपन-अपन विशेषता हे। सब रंग के अलग-अलग प्रभाव हमार जीवन म पड़थे। एखरे सेती वैज्ञानिक मन सुझाव देथे कि एखर उपयोग ल अइसे करव, जइसे हमार शरीर ल जतका भोजन के आवश्यकता होथे, ओतके खाथन। एखरे सेती कहे गे हे, आवा मिलजुल के एक काम करन, रोज आधा घंटा सफाई के नाम करन। सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। घर के रंग रोगन अउ वैज्ञानिक दृष्टिकोण, ये विषय रिहिसे आज के हमर वार्ता के, अउ वार्ताकार बहिनी रिहिन हे श्रीमती संध्या ताम्रकार। तो बहिनी हो, जब तक कोनो बात के जानकारी नइ रहाय, तब तक तो हम नइ कर सकन कुछु, लेकिन ये वार्ता ला सुने के बाद आप मन जरूर जान गे होहू कि रंधनी खोली, पूजा खोली, ओसारी, घर के मोहाटी म कोन रंग ला पोतवावन, लिपवावन। तो भई, ये बात म जरूर अमल करो अउ संग म ये गीत के आनंद उठावव, जोन ला स्वर दे हें अमरनाथ साहू अउ गीता वर्मा। मंदरी बजा के मैं गाहूँ करे माँ, मंदरी बजा के मैं गाहूँ करे माँ, गाबे ददरिया ओ मोरे संगे माँ, तोला खोजते आहूँ, तोला देखते आहूँ। आहूँ मैं सनिझाऊ नरवा के तीर, आहूँ मैं सनिझाऊ नरवा के तीर, रांध के ओ खाबो बने तै मैं दूनों खीर। तोला खोजते आहूँ, तोला देखते आहूँ। बहिनी हो, हमर सभ्यता संस्कृति के इही पहिचान कि अवइया के स्वागत करन अउ जवइया के बिदाई। तो भई, अभी गुरतुर गुरतुर जाड़ जनाए बर लग गे हे। दिन में थोड़ बहुत गर्मी तो रात म जाड़ जनावत हे। तो हम एकर स्वागत करन, गरम कपड़ा ओढ़ना दसना तो निकाल डरे हन, संग में अपन खान पान म अदरक, लहसुन, काली मरीच ला शामिल कर लन, गुड़ अउ सौंठ के लड्डू बना लेवन अउ गाय के घीव ला तको खान पान म जरूर शामिल करन बहिनी हो। अउ भई, आंवरा ला तो अमृत अमृत फल माने गे हे। तो हम रोज एक या दू ठन औंरा ला अपन खवई म शामिल करन, काबर कि एमा जौन विटामिन सी रहिथे अउ बहुत अकन पुष्टई के जिनिस जौन रहिथे, वो हमर शरीर म बहुत फायदा पहुंचाथे। भाई, जैसन कि शक्कर के बीमारी हे, रक्तचाप हे, लिवर के समस्या, एमा भी बहुत फायदा के हे, ऐसे बताए जाथे। अउ एकरे संगे संग हरियर साग भाजी हे, तउन तो हमर शरीर के रक्षक होथे, हमर शरीर के रक्षा करथे कहान। तो हरियर साग भाजी ला जरूर अपन खान पान में शामिल करन, काबर कि एकर ले जौन प्रोटीन, विटामिन जौन हमन ला मिलथे, वो हमर शरीर ला मजबूत करथे, हमर हड्डी ला मजबूत करथे। अउ एक उमर के बाद तो भाई हमर शरीर में बहुते कमी हो जाथे आयरन के, कैल्शियम के। तो बहिनी हो, हरियर साग भाजी ला अपन भोजन में जरूर शामिल करो। अउ एकर बाद ये गीत के आनंद उठावो, जौन ला स्वर मालिक होही नहीं तो भारी मोर पिटौना। चढ़ा ले मालिक होही नहीं तो भारी मोर पिटौना। डर लागत हे आगू गाँव में भूत के ठिकाना, ले चल रे। डर लागत हे आगू गाँव में भूत के ठौर ठिकाना, ले चल जी, ले चल रे, ले चल गा। बहिनी हो, मौसम के हिसाब ले अपन खान पान करन अउ स्वस्थ रहन। कार्यक्रम ले जुड़े रहो बहिनी हो, अउ आप मन के विचार के अगोरा हमला रही हमेशा। अउ अभी हमला घड़ी इशारा करत हे जाए के, तो देवो बिदा अपन बहिनी आशा ला अउ लेवो हमर राम राम।